आज काम बड़ा मन करे तोहर खाई दोनों आम 10 दे के किसला 20 दे के मिसला। तू वही लायक बढ़ले बाड़ू ठीक बा कि 10 दे के चिखावा और 20 दे के मिसावा। 500,000 दे दें तो का करबू बोला पेलवाई बू। कुकुर लोग लड़ रहे हैं खेसारी बोले कि पवन, अरे पवन सिंह से बोले के ना कोई था ना कोई है ना भविष्य में होगा। ए भैया लोग हई भौजी कहा तारी ना कि पवन सिंह के गाना जैसन केहू गाना गावेला ना ठीक बा और पवन सिंह जैसन गाया केहू बाड़े ना ठीक बा। तो हम भौजी के बता दी कि खेसारी भैया के गाना जितना आवेला ना सब गाना ट्रेंडिंग में रहेला और यही से खेसारी भैया ट्रेंडिंग स्टार रहेले और ट्रेंडिंग स्टार बाड़े और ट्रेंडिंग स्टार रही है। समझ लू ये भौजी। अब कुकुर कुकुर मत कहा करा ना तो कोनो नोहरा के कुकुर मतीन पेल दी बहन चोद गाना वाला फाड़ बुझाइल। अच्छा आप गाना गाइए टुनटुन, मुझे आपसे कोई दिक्कत नहीं है, लेकिन नाम धो के गाना मत गई हो ना तो हमारा से बुरा कोनो ना होई। ए भौजी काहे तू टुनटुन से इतना जरा तारू? अगर टुनटुन केहू के नाम धके गा दी तो तहार यमा कहा जाई बोला। और आज तक जितना गाय गईले बाड़े केहू के नाम धके ना गईले बाड़े, तू ना गईले बाड़ू। पवन भैया कितना लोग के नाम धके गईले बाड़े और रितेश पांडे कितना लोग के नाम धके गईले बाड़े। अब तू टुनटुन से खेसारी से काहे इतना जरा तारू? वहीं जो कुछ कह देले बाड़े का तोरा जो गाड़ी में आग लागल बा बोला। क्या बोल रही है? अक्कल है? होगा कब खेसारी को गाली क्यों दिया, टुनटुन को गाली क्यों दिया, शिल्पी पे गाना कहे गए? हाँ, ठीक। खेसारी को गाली इसलिए दी, एकदम एक लाइन में समझाएंगे। अच्छा ए भाऊजी तू खेसारी भैया के ऐसे गरिएले बाड़ू कि उ गानवा चोरा के गावल है। हम तो कहम ना कि जितना गाना खेसारी भैया गा देले बाड़े उतना तू सपनों में ना सोचले होबू ठीक बा। और जौने दिने खेसारी भैया जौन गरियावत तारू अपना दिमाग में बैठा लेना तोरा नाम ना तो ये ऐसा रिलाई करी है कि बहन चोद भोजपुरी इंडस्ट्री तोरा के छोड़े के पड़ी। समझ लू ना तो ठीक से आइल बाड़ू और गावा बढ़िया से केहू के पचरा में मत पड़ा ठीक बा। तानिया झा नाम बा तो तानिया झा रखा, झाट मत करा अपन नाम के ठीक बा। उन ट्रेंडिंग स्टार हैं, सभी लोग कहता है उनको मैं नहीं मानती हूँ, बात खत्म। ए भाऊजी ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया बाणे तू चाहे माना या हमारा झाट से ना माना बुझाइल। 3 दिन से गाना गावतारू तो बड़ा जानकार बन गईलू कि के पावर स्टार है के ट्रेंडिंग स्टार है और सबके गरियावा चलबू। होई आज काम बड़ा मन करे तोहर खाई दोनों आम 10 दे के किसला 20 दे के मिसला। अब वही के सही लाइन पे आइल बाड़ू ये भौजी कि खाई दोनों आम और 10 दे के किसला 20 दे के मिसला। तू वही लायक बढ़ले बाड़ू ठीक बा कि 10 दे के चिखावा और 20 दे के मिसावा। 500,000 दे दें तो का करबू बोला पेलवाई बू। काजल लगवानी ढोड़ी बुढ़ा गई है, ढोड़ी में उंगली करवा रही है ना। भोजपुरी में हमारी नई हीरोइन अभी तक क्यों नहीं आई है? काजल राघवानी बुढ़ा गई अपना ढोड़ी में अंगुरी करावतारी तो तू तो जवान बाड़ू ना कि जो अपन बूढ़े बेचतारू बहन चो बूढ़ लेला गावतारू ओकरा बाद में काजल राघवानी के तुलना करतारू है। नया हीरोइन काहे ना आइल बा? तू बना ना जाके हीरोइन काहे बूढ़ बेचे में लपटियाल बाड़ू अपन है? जाके हीरोइन के बना खेसारी भैया के साथ में पवन भैया के साथ में काहे नहीं के बना तारू? बूढ़ बेचे में लपटियान बाड़ू कि बूढ़ लेला किसी के पास जाके सोएंगे नहीं, डायरेक्टर प्रोड्यूसर को खुश नहीं करेंगी तब तक आप इस लाइन में आगे नहीं बढ़ सकती हैं। हमारी बाप आपने अभी तो थोड़ी देर पहले कहा 1,50,000 दूध तो। ए भैया तो नहीं के लोग बतावा यार जब ये भाऊजी साफे साफ बूढ़ बेचा तारी कि बूढ़ लेला 10 दा के किस लेला 20 दा के मिस लेला 500,000 दा के यहू में के चीख लेला तो बहन चोद काहे ना डायरेक्टर प्रोड्यूसर कहिए कि अब हमारा लागे सूत जाए 1-2 लाख लेला है? कोनो गलत बा ना गलत बा ना? बहन चोद के समझावा तानिया झाट के मारता पारा सनक गइल भाई।